सही कहे गए हवा, अपन दुख दर्द ला अपने ह समझही। छूतही गतर के, बता कहिके कहत हंव त तोर मुंह म कीरा पर गे हे। तोर का होशियारी मारत हे, अपन दुख ला अपने से समझही कहिके, अब बता का होगे तेला। होशियारी नी मारत हंव, मैं होशियारी नी मारत हंव। होशियारी? तैं तो एक ठक बिलाई ले मारे के लायक नहीं हस, तो होशियारी कहाँ ले मारबे? बताना होही त चुपचाप बता, मोला जादा के कचर कचर हे ना, एक दाना पसंद नहीं हे ना। हाँ, हाँ, बतावत हंव, बतावत हंव। ये डेमचुल के डौकी ला रांधे बर केहेंव ना, त मुंह ला फुलो के अंगना म बइठ गे हे। त का ये छूतही गतर ला हमन ह घर म तीन तले के बोजवा बर लेके आए हन? वइसने कहेंव भौजी महूं ह, त उठा के कचार दीस। आई, मतलब कि एकर तो लागना मूर्खता होही ना। लेकिन कोई बात नहीं, ये रोगहा डेमचुल कहाँ हे, तेला बलाते हैं, ओला नहीं सुधार सकत हे, येला तो सुधार सकत हे। रोगहा बेर्रा भड़वा किसबा अजरहा डेमचुल तोर पाछू म आके खड़े हे। से रोगहा नहीं तो, तोला एक दाना सरम उरम आथे, एदा नहीं आए। ई मोर काली माता, मैं सुत उठ के ई कति आत हंव, ओतने म मोला सरम आ जाही। ओकर नाव लेके नहीं कहत हंव, जान डारे, तैं 8 बजे नहीं त 10 बजे ले सुते रही, आज तक तोला मैं कहीं कुछु बोले हंव? आज तक होगे जब तैं ह मोला सुते के बारे म एक शब्द नहीं बोले हस, त आज काबर तोर मुंह म कीरा पर गे? कीरा ह मोर मुंह म नहीं पड़े हे, रोगहा गतर के, तोर डौकी के हाथ गोड़े म पर गे हे, जाने। मैं जानत रहे हंव, ए जगह आए हंव, त मोर डौकी के बुराई चलही कहिके। अच्छा, डौकी के गोड़ लगरा कुकुर। देख ते एती ला अपन आँखी ला उघार के बने बटबट ले, तोर दाई बेचारी ला पटक दे हे भुइँ ले। का सो अम्मा, तैं ह का गलती कर दिए वो? मैं ह कहीं गलती नहीं करे रे बेटा, तोर सुवारी ला रांध दे बेटी कहिके बस बोले हंव, त पता नहीं कइसे मुंह घुघुआ सही फूल गे अउ बाहर म जाके बइठे हवय। ए फिकर झन कर महतारी, आज या तो वो रही या तो मैं ह रहूं। जा बेटा जा, जा, अब कुट कुट ले मारबे अउ जाही दोखही ला। जा बा तो जावत हंव, कभू मोर डौकी के गलती नहीं निकलिस ना, त डोकरी त सोच ले रहिबे। ये रोगहा ह पूरा के पूरा डौकी के बस म आ गे हवय। ते मन के गुन म कीरा ह परत हे, नहीं जा देथे मोला। यहाँ दे बइठे हे महाराजिन ह, रा ले ले, तोर बूता ला बनावत हंव मैं ह। कस रे फूलमती, डोकरी दाई तो लड़ाई करथस तेन ह समझ म आथे, मोर महतारी ला तैं धर के पटक दिए रे। पटकबो, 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 ये करना तेन कर डार जा। तैं कइसे कहिथस रे फूलमती, मोर दाई मतलब तोर दाई के बराबर हे ना? मैं ह कतना टाइम कहे हंव, वो ह मोर दाई नो हरे कहिके, लेकिन तुंहर दाई ह कोनो टाइम एकदम गू खाए टाइप गोठियाथे। हाँ ठीक हे, ओ ह ओइसनहा गोठियाथे, त तैं ह दही शक्कर खाए टाइप गोठिया ले कर। अब देख ना जी, तू इतना नियाव ला कर डारे, तुंहर घर म आए के बाद म ये मोर पहला रक्षाबंधन हरे, त जाके मैं अपन भाई ले राखी बांधहूं कहिके बस कहे हंव, त वो भैंसी ह आगे बड़बी बड़बी करिस, गुस्से गुस्सा मैं तुंहर दाई ला पटक दियो। ताहू ह फूलमती देखथव त, अरे पटके कर, लेकिन मोर महतारी नहीं, वो भैंसी हवय हमर घर म डोकरी दाई, ओला पटके कर, मरद ले जसना पाथा तसना। डोकरी दाई ला पटकहूं, कहीं कुछ हो जाही, त पूरा के पूरा खर्चा हमन के ऊपर म नहीं आ जाही? अरे फिकर झन कर तैं ह, अगर डोकरी दाई ला कहीं कुछ हो गे ना, त ओकर जीवन बीमा के 8 लाख रुपया हमन ला मिलही। नहीं दादा, नहीं, नहीं, 8 लाख के चक्कर म कहूं पकड़ा गेन, त पुलिस वाली ह त हमन मारही के झन पूछा। चल ठीक हे, अब कम से कम तोर दिमाग म तो घुसिस हे ना, कोन बात ह गलत हरे, कोन बात ह सही हरे तेन ह। मैं ह अम्मा से माफी मांग लहां, तुमन फिकर झन करहू, लेकिन तुमन एक काम कर देव ना, ओ पारा म राखी बेचाए बर आए हे, एक दर्जन राखी ले देता त बन जातिस। ओमा कोन से बड़ी बात हरे, एक दर्जन का, मैं दू दर्जन लेके आ जाहूं तोर बर राखी, मात्र 5 मिनट दे मोला, 5 मिनट। यहाँ 5 मिनट नहीं, तुमन ला आधा घंटा देत हंव, आधा घंटा के अंदर म नहा धो नहाई, बने दिन हो गे मोर भाई मैं देखे नहीं हंव, राखी म पहिना के आ जाहूं कहिके कहत हंव। अब फूलमती ठीक हे, मैं लेके आवत हंव तोर बर राखी, मोर दाई ल उतना धर के झन पटकबे ना ए दारी। नी पटकों जी, नी पटकों, ये गभोरहा हो गे त हो गे। ए, ठीक हे त भाई, मैं ह तोर बर ना राखी अउ लड्डू लेके आवत हंव भाई। कस रे नाटी बझा रे जाने, गांव के मन सुनही ना, मोर एको ठन राखी नहीं बचे। हाँ, हाँ, ये इतना चांदी के राखी हरे ना तोर हा। अरे चांदी के नो हे त का हो गे, अब परे डोरी के समझ ले। ले चल, ठीक हे, ठीक हे, मोला अइसना राखी दे, जेला मैं अपन भैया ल पहिनावंव ना, त फट ले 500 रुपया निकाल के दे दे मोला। देखे, यही खातिर मैं बोलथों, तुमन राखी थोड़ी पहिनाथो, तुमन तो बिजनेस करथो, बिजनेस। ओमा का बिजनेस करथे रे भड्डू गतर के? तो कान ह नी सुनाथे डोकरी गतर के, ए का कथे नोनी ह तेन ह? सुनावत हे रे रोगहा बेटा, सुनावत हे। बोला ना, मोर कान म बहुत अच्छा तरीका ले सुनावत हे, जाने? नहीं हुआ, हो, जब तोला सुनावत हे अच्छा तरीका ले, त इतना बेवकूफ सही बात काबर करत हस तें हा? रोगहा नहीं तो, अपन जुबान ला संभाल के बात कर, समझ में आगे ना? हमर गांव में राखी बेचे बर आए हे। हाँ भैया, दाई बने कहत हे, धीरे धीरे गोठियाए कर सो, नहीं तो एकर ले बड़े चोट्टी हमर गांव भर में नहीं है ना वो। तोर आज तो देखे, माँ की कसम, वही राखी के रस्सी में पेट्रोल नहीं डलवा दूँ मैं, हाँ। हम बुरा काबर मानथस बेटा तें हा, नी चोराव रे, नी चोराव, तें हा चुप ना टूरी। देख नहीं, ये गांव में हे तेकर मतलब धमकी उमकी झन देबे, जान डारे तें हा, मोर पहुंच ला तें जानत नहीं हस। नी दंव बेटा, नी दंव रे, राखी बेचे आए त तो हमर राखी बिसा के अपन भाई मन ला पहिनाबो। ये दे, अइसने प्यार से गोठियाबे, तब कोन तोला उल्टा सीधा बोलही? हाँ बेटा, हाँ रे, आज के बाद तोर से प्यार से गोठिया गोठिया के चलते जाऊँ ये लगा है भाई। ए डोकरी, अपन जुबान संभाल के बात कर, बहुत कंट्रोल कर डारे मैं, हाँ। ले ना बेटा, ले ना रे, राखी दिखा बेटा, राखी रे, पुराना बात ला भुला जा। हाँ, हाँ, ले चल, कस्टमर हस, तेकर खातिर भुला जात हूँ, कइसना राखी दिखा तोला मैं, हाँ? ए मोला अइसना राखी दिखा, जे राखी ला मोर भाई ला पहिनाए के बाद में अगर पैसा नहीं दी, तो राखी ओकर उल्टा असर दिखावय। हाँ, हाँ, वइसनहा वाला राखी हे मोर सो, अ तें हा गणेश भगवान वाला राखी ला लेके जा, कहीं तोर भाई पैसा नहीं दिही ना, तो गणेश भगवान सोंड़ में लपेट के उठा उठा के कचारही तोर भाई ला। अरे वाह, तो ओई मा के राखी महू ला दे देना भैया। अरे नहीं बे, मत दे बे। अरे यार डेमचुल भाई, बे एमचुल भाई, डेमचुल भाई ला छोड़, वइसना राखी झन देबे ना, नहीं तो 50 के जगह म 500 हटकही निपोर। ए नहीं यार, 500 हटकही कहिथस, साल में एके घांव आथे राखी हा। राखी हा साल में एके घांव आथे, तो ओकर पैसा ला तोर मौसी दाई के डौका दिही ना हरे। कम वाला, ले ना, दे दूँ, कम वाला, कम वाला हवे नोनी, ज्यादा वाला नहीं है। जब तक कुकुर के पिछवाड़ा कती डंडा नहीं पड़े ना, तब तक ओला होश खबर आबे नहीं करे। ले ना यार, दे दूँ तो, ते का करे चेटी बर? ए तो फटाफट चार पांच ठा राखी बांध अउ मिठाई लाने हस का ना, मिठाई वाला बांध फट।